ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बेमेतरा के स्पेशल ब्लास्ट फैक्ट्री म होए विस्फोट के मामला म पुलिस ह कंपनी के पदाधिकारी अवधेश जैन अउ आने लोगन के खिलाफ एफआईआर करिन दर्ज। भीषण गर्मी ला देखत हुए राज्य शासन डहार ले आयोजित करे जात प्रदेश स्तर के समर कैंप ला रोक दे गे हे अउ दक्षिण पश्चिम मानसून आज केरल पहुंच गे हे। अब समाचार विस्तार ले। बेमेतरा जिला के स्पेशल ब्लास्ट फैक्ट्री म होए विस्फोट के मामला म पुलिस ह कंपनी के पदाधिकारी अवधेश जैन अउ आने लोगन के खिलाफ एफआईआर दर्ज कर ले हे। जानबा के मुताबिक, विस्फोटक सामग्री के रखरखाव म चूक अउ सुरक्षा मानक म कमी ला लेके अपराध पंजीबद्ध करे गे हे। जानबा के मुताबिक, पाछू 25 मई के बेमेतरा के बोरसी स्थित बारूद फैक्ट्री म विस्फोट होए ले एक मजदूर के मउत होगे रहिस। फेर आठ आने मजदूर अभी भी लापता हे। अमृतकाल छत्तीसगढ़ विजन 2047 डॉक्यूमेंट तैयार करे बर काली नवा रायपुर के राज्य नीति आयोग के सभा कक्ष म वर्किंग ग्रुप के अधिकारी मन के बइठका होइस। बइठका म वर्किंग समिति ह गुणवत्तापूर्ण स्वास्थ्य अउ पोषण विषय म आधारित लघु, मध्यम अउ दीर्घकालिक लक्ष्य म सुझाव दीन। बइठका म पावर पॉइंट प्रेजेंटेशन के जरिया ले स्वास्थ्य अउ परिवार कल्याण विभाग के संग महिला अउ बाल विकास विभाग के अधिकारी मन ह अपन विभाग के लक्ष्य, चुनौती अउ सामर्थ्य के जानकारी दीन। बइठका म राज्य म मृत्यु दर कम करे, एनीमिया मुक्त करे, केंद्र सरकार के योजना ले लाभ पाए, ट्रेनिंग संस्था मन के गुणवत्ता के सुधार, रिसर्च संस्थान म जोर, टीकाकरण, मेडिकल टूरिज्म हब बनाए के संग आने जरूरी विषय म घलो चर्चा करे गीस। बिलासपुर जिला के बीजा गांव के कोटवार ह जमीन विवाद ला लेके पूर्व महिला सरपंच के ऊपर ट्रैक्टर चढ़ा के उंखर हत्या करे के कोशिश करिस। ए महिला बालकाकोल गांव के सरपंच रिहिस। गंभीर हालत म महिला ला बिलासपुर रिफर करे गे हे। ए घटना ले आक्रोशित लोगन मन ह तखतपुर थाना के घेराव करिन, जेखर बाद पुलिस ह कोटवार ऊपर हत्या के कोशिश करे के मामला दर्ज कर ले हे। उहें, चार आने लोगन मन के खिलाफ घलो एफआईआर दर्ज कर ले गे हे। केंद्रीय जेल अंबिकापुर म बंद एक कैदी के तबियत खराब होए के कारण मेडिकल कॉलेज अस्पताल रेफर करे गे रिहिस। ए दौरान ओला एम्बुलेंस म केंद्रीय जेल ले मेडिकल कॉलेज अस्पताल ले जाए जात रिहिस। उही समय रद्दा म एक कैदी एम्बुलेंस ले कूद के भाग गिस। जेल प्रहरी मन ह ए मामला के पुलिस म शिकायत दर्ज करा दे हे। उहें, जेल अधीक्षक ह दूनों प्रहरी मन ला लापरवाही बरते म तत्काल प्रभाव ले निलंबित कर दे हे। भिलाई म क्रिप्टो करेंसी अउ शेयर बाजार म निवेश के झांसा देके दू लोगन मन ले करीब 1.75 करोड़ रुपया के ठगी के मामला सामने आए हे। जानबा के मुताबिक, चंदूलाल चंद्राकर मेडिकल कॉलेज म आई डिपार्टमेंट के एचओडी डॉक्टर लिपि चक्रवर्ती ह क्रिप्टो करेंसी म निवेश के नाम म 58 लाख रुपया गंवा दिस। उहें, बीएसपी के सेवानिवृत्त अधिकारी प्रलेश शांति बसु ले शेयर बाजार म निवेश के नाम म 1 करोड़ 26 लाख रुपया के ठगी कर ले गिस। बताए जात हे कि दूनों मामला म ठग मन ह लिंक भेज के ऐप डाउनलोड करवाइस अउ ए ऐप के जरिया ले उखन मन ले ठगी करिस। ठगी के एहसास होए म दूनों पीड़ित मन ह अलग-अलग थाना म शिकायत दर्ज कराइन। उहें, जशपुर पुलिस ह प्रधानमंत्री आवास योजना के नाम म 1,34,000 रुपया के ठगी करइया दू फरार साइबर ठग ला गिरफ्तार करे हे। ए आरोपी मन ह पीएम आवास के नाम म धोखा ले बायोमेट्रिक फिंगर मशीन म अंगूठा लगा के लोगन मन ले लाखों के ठगी करे रिहिन। आज हिंदी पत्रकारिता दिवस हे। हिंदी पत्रकारिता के यात्रा 30 मई 1826 के पंडित जुगल किशोर शुक्ल डहार ले शुरू करे गे पहिली हिंदी समाचार पत्र उदंत मार्तंड के प्रकाशन ले शुरू होइस। ए दिन सच्चाई अउ साहस के संग जन कल्याण के उद्देश्य से काम करइया हिंदी पत्रकार मन के विशेष योगदान ला समर्पित हे। ए समाचार पत्र ले भारत म पत्रकारिता के एक नया युग के शुरुआत होए रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। जैसलमेर म पदस्थ सीमा सुरक्षा बल बीएसएफ के एक जवान सेवक राम कोर्राम के ड्यूटी के दौरान तबियत बिगड़े ले मउत होगे हे। ए जवान धमतरी जिला के गांव बरबांधा के रहवइया रिहिस। जवान के तबियत बिगड़े म ओला दिल्ली के एक अस्पताल म भर्ती कराए गे रिहिस, जिहां उखर मउत होगे। काली ए जवान के पार्थिव शरीर ला उखर गांव बरबंधा लाए गिस, जिहां पूरा राजकीय सम्मान के संग उखर अंतिम संस्कार करे गिस। जवान ला श्रद्धांजलि दे बर क्षेत्र के विधायक के संग गांव के लोगन बड़ संख्या म मौजूद रिहिन। सेवक राम कोर्राम करीब 26 साल ले बीएसएफ म अपन सेवा देवत रिहिस। धमतरी जिला म संपत्ति विवाद ल लेके दू आने-आने मामला म दू लोगन मन ह अपन-अपन पिता के हत्या कर दिन। पहिली मामला कुरूद थाना क्षेत्र के सिवनी कला गांव के हे, जिहां भागीरथी पटेल ह पुलिस ला बताइस कि ओखर पिता फिरंता पटेल के ओखर बड़े भाई पूनमचंद पटेल ह अपन तीन आने साथी मन संग मिलके हत्या कर दिन। उहें, दूसर मामला कुरूद के ही बकली गांव के हे, जिहां दीनानाथ देवांगन ह घलो पुलिस म शिकायत करिन कि ओखर पिता पंचराम देवांगन के ओखर भाई सुदामा देवांगन ह अपन दू साथी संग मिलके हत्या कर दिन। दूनों मामला म पुलिस ह चार आरोपी मन ला गिरफ्तार कर ले हे। उहें, इही जिला के केरे गांव म चाय पिए बर रुके पिकअप चालक ऊपर मोटर साइकिल सवार तीन लोगन मन ह धारदार हथियार ले हमला करके उखर हत्या कर दिन। पुलिस फरार आरोपी मन ला ढूंढत हे। जांजगीर चांपा जिला के बलौदा पुलिस ह जरवे गांव स्थित छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक म चोरी के मामला म तीन आरोपी मन ला गिरफ्तार करके न्यायिक हिरासत म जेल भेज दे हे। पुलिस ह आरोपी मन तीर ले ताला काटे के औजार, सेंसर मशीन अउ मोटर साइकिल जब्त करे हे। पुलिस के अनुसार आरोपी मन ह बैंक के कैश वाल्ट ला काटे के कोशिश करे रिहिन। ए घटना 25-26 मई के रात के हरय, जिहां आरोपी मन ह सीसीटीवी के केबल काट के बैंक के दरवाजा के ताला तोड़े रिहिस अउ सेंसर मशीन ला चोरी कर ले रिहिस। अउ अब पेश हे मौसम के हाल। दक्षिण पश्चिम मानसून आज केरल पहुंच गे हे अउ पूर्वोत्तर के ज्यादातर हिस्सा म आगू बाढ़त हे। मौसम विभाग के महानिदेशक मृत्युंजय महापात्र ह आकाशवाणी समाचार ला बताइन कि मानसून निर्धारित दिनांक 1 जून ले दू दिन पहिली ही आगे हे। एती छत्तीसगढ़ म भीषण गर्मी के दौर जारी हे। आज प्रदेश के अधिकतम तापमान रायपुर जिला म 45.7 डिग्री सेल्सियस रिहिस, उहें बिलासपुर म अधिकतम तापमान 45.2 अउ कोरबा म 45.1 डिग्री सेल्सियस दर्ज करे गे रिहिस। इही बीच मौसम विभाग ह काली प्रदेश के रायपुर, दुर्ग, बिलासपुर, राजनांदगांव, जांजगीर चांपा, कोरबा, बलौदाबाजार भाटापारा, महासमुंद के संग 17 जिला म लू चले के संभावना जताइन। उहें, काली उत्तर अउ दक्षिण छत्तीसगढ़ के एक दू जगह म हल्का बरसा होए या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। भीषण गर्मी ला देखत हुए राज्य शासन डहार ले आयोजित करे जात प्रदेश स्तर के समर कैंप ला रोक दे गे हे। भिलाई इस्पात संयंत्र के मैत्री बाग चिड़ियाघर म वन्य जीव मन ला गर्मी ले बचाए बर विशेष व्यवस्था करे गे हे। एकर तहत बंदर अउ पक्षी मन बर पानी छिड़काव के व्यवस्था करे गे हे अउ सांभर अउ हिरन के बाड़ा म फव्वारा के व्यवस्था करे गे हे। उहें, बाघ मन बर कृत्रिम वाटरफॉल तैयार करे गे हे। एकर अलावा जानवर मन के पिंजरा ला धूप ले बचाए बर चारों डहार ले हरा नेट लगाए गे हे। उद्यानिकी विभाग के उप महाप्रबंधक अउ मैत्री बाग प्रभारी डॉक्टर नवीन कुमार जैन ह बताइन कि चिड़ियाघर के वन्य प्राणी मन के लू ले सुरक्षा बर वातावरण ला ठंडा रखे जात हे। खुला म रहवइया जानवर मन बर पानी के बौछार करे जात हे, संगे संग जानवर मन के खाना पानी म घलो मौसम के अनुसार बदलाव करे गे हे, जेखर ले उखर शरीर म ठंडक बने रहे अउ इखर स्वास्थ्य म असर ना पड़े। ओमन ह बताइन कि मैत्री बाग चिड़ियाघर म अभी करीब 340 वन्य प्राणी राखे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। बेमेतरा के स्पेशल ब्लास्ट फैक्ट्री म होए विस्फोट के मामला म पुलिस ह कंपनी के पदाधिकारी अवधेश जैन अउ आने लोगन के खिलाफ एफआईआर करिन दर्ज। भीषण गर्मी ला देखत हुए राज्य शासन डहार ले आयोजित करे जात प्रदेश स्तर के समर कैंप ला रोक दे गे हे अउ दक्षिण पश्चिम मानसून आज केरल पहुंच गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।